पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 34वां एतवार, ख्रीस्त राज्य परब, नवंबर महीना केर 26 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखल अध्याय 25 वचन संख्या 31 से 46। यीशु कहलनि, जेखन मनवा बेटा सब स्वर्गदूत मन संगे अपन बड़ई में आवी सेखन अपन बड़ई के सिंहासन में बैठी और सब जाइत ओकर सामने जमा करल जाई। जैसन चरवाहा भेड़ी मन के छिगरी मन से हिगरायल तैसने है वो आदमी मन के एक दूसरा से हिगराई। वो भेड़ी मन के अपन भटके बटे और छिगरी मन के अपन लेंगा बटे राखी। ताले राजा अपन भटकिया बट के आदमी मन के कहबाई, मोर आबा के कृपा पावल मन आवा और वो राइज के हकदार होवा जे दुनिया के शुरू से तोहर लगिन तैयार करल जाय रहे। कारण कि मोय भूखल रहो और तोहरे मोके खियाला, मोय पियासल रहो और तोहरे मोके पियाला, मोय परदेशिया रहो और तोहरे मोके अपन ठिन डेरा देला, मोय जूछा गतर के रहो और तोहरे मोके पिंधाला, मोय बीमार रहो और तोहरे मोर सेवा करला, मोय जेहल में रहो और तोहरे मोर संगे भेंट करे आला। एकर में धर्मी मनु के कहबा, हे प्रभु हमरे कहिया रौरे के भूकाल देखली और खियाली, कहिया प्यासल देखली और पियाली, हमरे कहिया रौरे के परदेशिया देखली और अपन ठिन डेरा देली, कहिया जूछा गतर के देखली और पिंधाली, कहिया रौरे के बीमार चाहे जेहल में देखली और राउर संगे भेंट करे आली। राजा उमन के जवाब दे बाई, मोय तोहरे मन के सत्य सत्य कहा, तोहरे मोर ये भाई बहन मन में से क्यों एक जन लगे जाओ भी वो कितनो हो चोट भले रहो, जे कोनो करला से मोर लगिन है करला। ताले वो अपन लेंगा बढ़ के आदमी मन के कहा भाई, हे सरपल मन मोरटिन से दूर भाग जावा, वो अनंत आग में जबा जे शैतान और ओकर दूत मन लगिन तैयार करल जाहे। कारण कि मोय भूखल रहो और तोहरे मोके नी खियाला, मोय पियासल रहो और तोहरे मोके नी पियाला, मोय परदेशिया रहो और तोहरे मोके अपन ठिन डेरा नी देला, मोय जूचा गतर के रहो और तोहरे मोके नी पिंधाला, मोय बीमार और जेहल में रहो और तोहरे मोर संगे भेंट करे नी आला। इकर में ओहो मन ओके पूछबा, हे प्रभु हमरे कहिया रौरे के भूखाल प्यासाल परदेशिया जूछा गतर बीमार चाहे जेहल में देखली और राउर सेवा नहीं करली। तब राजा वो मन के जवाब दे भाई, मैं तोहरे मन के सत्य कहत हूँ, जे कोनो मोर ही छोट से छोट भाई और बहन मन लगिन बहन मन में से क्यों एक जन लगिन नी करला से तोहरे मोर लगिन है नी करला। और ई मन अनंत सजई उठाए जबाई, मगर धर्मी मन अनंत जीवन में ढुकबाई। प्रभु का सुसमाचार, हे ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतोमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि अगर हमरे ख्रीस्त के अपन दिल के राजा मानिल होले उकर देवाल प्रेम के हुकुम पालन करके तकलीफ और जरूरत में पड़ाल चोट से चोट आदमी मन लगिन दया के काम करे चाहिए। छोटकर रूप में कहा होले मुख्य विषय है कि ख्रीस्त राजा के राइज चोट से चोट आदमी मन लगिन दया के काम करे के राइज है के। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आइज पूजन बरस के आखिरी एतवार दिन आयो कलीसिया ख्रीस्त राजा राजेश्वर के महापर्व मनाथे। आइज जब हमरे प्रभु ख्रीस्त के अपन दिल के राजा मानिल तब कलीसिया हमरे के सुसमाचार पाठ द्वारा यह करवाए खोजेल की ख्रीस्त राजा दुनिया के अंत में सब राइज के मनवा मन के अंतिम विचार करे लगिन अपन बड़ाई के साथ आबाएं। आज के पाठ में ख्रीस्त राजा के अंतिम विचार के एक चरवाहा के काम संगे तुलना करल जाए। पैलेस्टीन देश में जाड़ दिन में चरवाहा मन राती खान छिगरी मन के गोदरी भीतर रखत रहे और भेड़ी मन के गोदरी बाहर, कारण कि भेड़ी मन जाड़ सहायक पारेन और छिगरी मन जाड़ सहायक नहीं पारेन। आज के पाठ बतायल कि वह नियर क्रिस राजा अंतिम विचार बेरा धर्मी मन के जे मन भेड़ी नियर है काई अपन भटकिया बटे और बेधर्मी मन के जे मन छिगरी नियर है काई अपन लेंगा बटे जमा कर बाई। मगर कौन नाप से वो मन के नापल जाही, चाहे कौन विषय ऊपरे सब जाइत के मनवा मन के विचार होगी। पाठ बतायल कि क्रिस राजा जब अपन बड़ाई के सिंहासन में बैठ पाए खाली गोटेक नियम ऊपरे सब कर विचार कर पाए, खाली क्रिस्तान मन के नहीं, सब कर सब जाइत और सब देश के गरीब दुखी मन लगीन करल सेवा चाहे दया के काम ऊपरे विचार करल जाई। ताजुब के बात है कि क्रिस राजा ये विषय के बिल्कुल नहीं पूछ पाए। रोज विनती करत रहा कि नहीं, एतवार एतवार गिरजा जात रहा कि नहीं, पूजा पाठ में भाग ले जात रहा कि नहीं, गिरजा चंदा और बाकी दान दक्षिणा ठीक से देवत रहा कि नहीं, ये सब विषय पर गोटा दुनिया के अंतिम विचार नहीं होवेल। मगर दुख तकलीफ में पड़ाल आदमी में लगिन कराल सेवा और दया के काम ऊपर। इकर मतलब ये ना लगे कि गिरजा जाए और विनती करे दरकार ना खे, वो तो आगे से बुझाल जाए। विनती प्रार्थना से पावल ईश्वरीय कृपा और शक्ति बिना तकलीफ में पड़ाल आदमी मान जे मन हमार कोनो नहीं लगे सेवा करे सहज ना लगे, हमार स्वाभाविक स्वार्थ हमरे की छेक देवी। ये पाठ में ख्रिस्त राजा दुख विपाइत और घटी टूटी में पड़ा आदमी मन के मोर चोट से चोट भाई बहन माने कहन माने ख्रिस्त राजा तकलीफ और जरूरत में पड़ाल चोट से चोट आदमी मन के रूप धर के हमार टीन आवेन, वो मान के सेवा करे ख्रिस्त के सेवा करे समान है। यीशु के चोट से चोट भाई और बहन मान के है यीशु के चोट से चोट भाई और बहन मान, और वो मान के कैसन सेवा करे चाहिए। आज के पाठ में यीशु काई जन चोट से चोट आदमी मन के नमूना देवेन, यानी भूखल मन, प्यासल मन, परदेशिया मन, जूछा गतर के आदमी मन, बेमरिया मन, जेहल में और जेहल के कैदी मन, ये रकम खेर आदमी मन के खियाए पियाए डेरा देवे पिंधाए देखभाल करे देखे जाए सच्चा प्रेम के गुणे के। मगर इके अक्सर अक्सर नहीं ले जाए चाहिए। ये सन ना सोचाब बाजार डांड में बोल बोल के भूखाल मन के भात किया है और प्यासल मन के एक एक ग्लास ठंडा पानी पिया है कहल जाते, ऐसा ना सोचाब। ये तो खाली काइटून नमूना है के ये सुखेर चोट से चोट भाई बहन मन इतने ना खाएं और ईसन आदमी मन लगिन सेवा के काम इतने ना लगे। असल में जे क्यों दुख तकलीफ जरूरत में पड़ल हैं बेसहारा लाचार हेजा बेडाल और गिरा दबाल और कंगाल दशा में आए से मन सब यीशु के चोट से चोट भाई और बहन मन है खाएं। आज के पाठ में देवाल दया केर काम खाली काइटू नमूना है के ये रकम के आदमी मन लगिन कोनो ना कोनो सहायता करे के नमूना यहाँ देवल जाए। यहाँ बताल आदमी मन के अलावा जितना मन के यीशु अपन समय में विशेष दया दिखालाएं से सब मन ये दर्जा में आवेन, दर्जा में आहाएं, जैसन कि गरीब मान, पापी मान, हेजाल बेड़ाल हेजाल भेड़ी मान, उड़ाऊ लड़का मान और लड़की मान, बिना चरवाहा के भेड़ी मान, माल गुजारी उगैया मान, मारिया मगदलेना मान, समारी स्त्री मन, विधवा मन, माल गुजारी उगैया मन, लेखे समाज से अलगाव चाहे बहिष्कार करल आदमी मान इत्यादि इत्यादि। ख्रिस्त राजा ये मान के भेष लगाए के यानी ये मान के रूप धैर्य के हमार टीम आवेन। हमार परिवार गांव टोली और अड़ोस पड़ोस में यीशु के चोट से चोट भाई बहन मान के भाई और बहन मन के है काई, उमन के देखिल की चिन्हिल की के है काई उमान। ख्रीस्त के हमार राजा माने के माने के ये रकम के आदमी मन के परिस्थिति मुताबिक ये मान ऊपर दया करके ये मान के सेवा छोटे छोटे काम और बात में करे, माने ये मान के कोनो किस्म के सहायता देवे, सहारा देवे, डाहर बताए, दिलासा देवे, इंजो देखाए और उबार करे यीशु के हैं करे समान है के। एखन हमार लगिन यीशु के बताल दया के काम जैसन कि भूखल मन के खियाए, प्यासल मन के पियाए, परदेशिया मन के डेरा देवे, जूचर गतर के आदमी मन के पिंधाए, बेमरिया मन के देखभाल करे और कैदी मन के देखे जाए। इकर माने का है के नामना लगिन अपन खाएक चीज मन के थोड़े कुन भाग के जे मन के नहीं पोरे से मन के देवे। जेठ दिन में कमैया मन लगिन चाहे बाजार जवैया अवैया मन लगिन पियक पानी के जोगाड़ करे। तीसरा घर के चौवा मन के पाठ पढ़ाए, गरीब घर के चौवा मन के पाठ पढ़ाए, चाहे वो मन के पाठ पढ़े लगिन अपन घर में कुछ जगह देवे। चौथा बेमरिया मन के देखे जाए। पांचवा भीड़ भाड़ बस गाड़ी में बूढ़ा बुढ़िया मन के चाहे चौवारी आयु मन के सीट देवे और अपने उठ के टड़ाए। अपन इच्छा से गांव के डाहर सफा करे। जे मन के घर में बिजली ना के वो मन के चौवा मन के पाठ पढ़े लगिन अपन घर में जगह देवे। जे मन के घर में कोनो पुलिस थाना के केस होइए होले वो मन के सहारा और सलाह देवे, इत्यादि इत्यादि। देखे और सोचे जाबे होले ये रकम के आदमी मन के घटी न खे और ईसन सेवा काम मन के हिसाब न खे। ये सो अपन भतकिया बढ़ के धर्मी आदमी मन के जे लेके कहन सेनियर हमरे ये मन लगिन जे कोनो करिल से सब उकर लगिन करिल, जाऊ भी हमरे ये सो के देखबो नहीं करिल। हमरे अनेक बेर ईसन मन के दुख पीड़ा में यीशु के नीच रहा। आइज ख्रीस्त राजा की जय कहीं के नारा लगा ले एकला नहीं बनी। जितना बेर दुखेलिया मन के तिरस्कार करके यीशु के तिरस्कार कर ली वो कर लगिन पछताए और इकर पाछे जब जब यीशु ये मन के रूप धर के आबाई तब के स्वागत करे के मतलब बांधे चाहिए। ख्रीस्त राजा के राइज राजनीति के अधिकार और धन दौलत के राइज ना लगे, मगर ईश्वरीय दया के राइज है के चाहे छोट से छोट आदमी मन के सेवा करे के राइज है के। अंतिम विचार के दृष्टांत से जाने परिल के ख्रीस्त राजा के राइज के मुख्य चिन्ह है के दुख तकलीफ में पड़ल छोट से छोट आदमी मन के सेवा करे चाहे वो मन ऊपरे दया दिखाए। आइज अगर हमरे ख्रीस्त के अपन दिल के राजा है कहीं के स्वीकार कराती और नारा लगाती तब ओकर अंतिम विचार के विषय वस्तु यानी छोट से छोट भाई बहन मन लगिन दया के काम के हमार जीवन के मुख्य मतलब बनाए चाहिए, हमार जीवन के मुख्य मतलब बनाए चाहिए। तब एकला हमरे ओकर राज के प्रजा गनाई जाए। हमरे अपने के पूछा हमार मन और दिल ऊपरे कौन नियम राइज करे, प्यार सेवा और दया के नियम के स्वार्थ के नियम। आज के पाठ कहल कि ख्रीस्त राजा के जय जयकार के खाली मुंह से नहीं मगर गरीब और गिरल पड़ल आदमी मन के सेवा से करे चाहिए और सेवा चाहे दया करे के नियम ऊपरे हमार विचार होगी। अगर हमरे अपन स्वार्थ के नियम एकला पूरा करेल होले अंतिम विचार के समय ख्रीस्त राजा के मुंह से यह बात के सुनाब, मोर टिल से दूर भाई जवा। जे कोनो मोर ये चोट से चोट भाई बहन मन में से क्यों एक जन लगी नहीं करला से तोहरे मोर लगी ने हो नहीं करला। अध्याय 25 वचन संख्या 41 और 45। ये मन अपन मुंह से एकला कहलन कि ख्रीस्त हमार राजा है कहीं, मगर गरीब दुखी मन के सेवा सहायता करे द्वारा दुनिया के नहीं देखा कि ख्रीस्त है हमार दिल के राजा है कहें। ये मन बराबर गिरजा जात रहा है और लंबा लंबा विनती करत रहा है और एक कोटो बड़का पाप नहीं कर रहा है। ये मन के दोष कोनो बड़का बड़का पाप चाहे महा अपराध करे के नहीं रहे, मगर दुख तकलीफ बेरा के को कोनो दया नहीं करे चाहे सहायता नहीं करे के पाप रहे, चाहे सहायता करे के लिए कोटो अंगूर हो नहीं हिलाए के बड़का पाप रहे। माने ये मान यीशु के सिकाल पड़ोसी प्रेम के गरीब दुखी गिरल पड़ल हेजल बेड़ाल दुख तकलीफ में पड़ल आदमी मन लगिन तो नहीं देखल है। असल में ये मान अपने के धर्मी है कि सेकर से यीशु के हमरे भेड़ी है कि सेकर से ओकर भटकिया बटे रहब सोचत रहा। मगर ये मन भेड़ी के रूप में असल में छिगरी रहा, भेड़ी के रूप में छिगरी रहा। जे कन अंतिम विचार होई हमरे कौन बटे हुआ, क्रीस राजा के भटकिया बटे कि लेंगा बटे, भेड़ी के रूप में रहा कि छिगरी के रूप में। तनिक सोचू और विचार करू। बिनती, हे यीशु राजा मन के राजा, हमरे रौरे के हमार दिल परिवार और दुनिया के राजा माइन के जय जयकार करा थी। कृपा देव की हमरे रौरे के छोट से छोट भाई और बहन मन के सेवा द्वारा रौरे के हमार बीच स्वागत करब और अंतिम विचार बेरा रौरे के मुंह से यह वचन के सुने पाराब। मोर आबा के कृपा पावल मन आवा और वो राइज के हकदार होवा जे दुनिया के शुरू में तोहर लगिन तैयार करल जाय रहे। आमेन।